প্রণাম করো। ওম মহাকাল মহাবাহু মহাকায় প্রতিষ্ঠিতং মহাকায় মহাবাহু মহাকায় প্রতিষ্ঠিতং ওম সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে শরণাগত দীনার্থ परित्राणं परायणे सर्वशक्ति हर देवी नारायणी नमोस्तुते नमः शिवाय संताय कारणोत्तर हेतवे निवेदयामि चकमानं स्तमोति परमेश्वर आवाहनं नादिनामि नैव जनामि पूजनं विसर्जनं नाहजनामि खमुष्टय परमेश्वराय महाकाय महाबाहु महाकाय प्रतिष्ठितं महाकाय महाबाहु महाकाय प्रतिष्ठितं ओम महाकाय काल जय शिवचंडी जय जय